सब बांग्लादेश बेंगल कहीं सब तुम बांग्लादेश टोटाल नहीं तुम आम हिंदू लोग तुम घर कौटी बीरभूम डिस्ट्रिक्ट थाना नौलाठी महकुमा रामपुरा सदर शिवड़ी शांति निकेतन बोलपुर भालुगढ़ ना कौन আনিসুর রহমান আলী আনিসুর হক মানে আধার কার্ডে ভোটার কার্ডে আদি আনিসুর এটা কত এবার তুমি আমার নাম্বার নিও তুমি চার্জ করে নিও কিছু জানো আধার কার্ড দেখাও তারপর তুমি ছড়াবো বাংলাদেশ কলিকতা নাম্বার সবু জনা পড়িব আর পুরানি আমার ভোটার কার্ড আধার কার্ড तमे आम जगन्नाथ मंदिर को भांगी पोड़ी दब जगन्नाथ परीक्षा कर बेपार गाँ छाड़ ओडिशा छाड़ तुम जी ओडिशा बस ओडिशा छाड़ ओडिशा के ओडिशा छाड़ सब तुम कौट रोज काटिया रोज ना हाँ सब जी सब आस काटिया पशुंट मुस्लिम मुस्लिम सपोर्ट कर सब काटिया आसिक पशुंट हाँ पानी पूरा पकई टेका पकाउछन्ती आम हिंदू मानू तुम ओडिशा छाड़ ना ओडिशा छाड़ तुम से कलिकता जाओ ममता दीदी पाखे शोब ओडिशा आस ना ओडिशा सरकार चेंज हो बेपार ओडिशा छाड़ बांग्लादेश बेपार कर कलिकतार बेपार कर चलो आज आधा घंटा टाइम लगे आधार कार्ड आनते बुढ़ांगे घर बड़ा আছে সেটি রবে গোটে লোক চলো বেপার কই দিব না চলো 2 মিনিট টাইম লাগবে তম ঘর কোডি বীরভূম ডিস্ট্রিক্ট থানা নলাটি মহকুমা কাই কি জଣାবনি খালি না দেখাউছি किछि नहीं खाली ना देखाउছি নাই किछि ना तम देखा तांको देखा अच्छा आधार कार्ड में सिम আছে सिमটা যাতাস কইলে হবো सब आधार कार्ड ममता नाइज कर दोची ना हां তখন মমতা ছিল গটি যখন জ্যোতি বসে ছিল এডি ওড়িশা রে বিজেপি সরকার আসলা বলি সেটি আলু ছাড়ুনি মমতা এইতি পাই মমতা বানার্জি রঙ ছড়ে আগে মমতা রান্ডি কথা ছাড়ো মমতা সালা ইয়ে বেকার মমতা রান্ডি এডি কইতো তো মমতা রান্ডি সেটি মমতা বেগম हां सब को बिना कुछ चलो चलो गाँ छाड़ो अच्छा गाँ छाड़ी गाँ भीतर पशिबनी पुलिस चलो पुलिस हम हबिला कर दियो देखि लिबे थाना गाँ भीतर पशिबनी चलो ना ना गाँ रे पशिबनी पूरा रास्ता बाहर पूरा पछ पछ हम गाड़ी जीवो चलो चल